أعوذ बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मदिन व आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली अम्मा बअद फ़क़द क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फ़ी ख़ुतबतिही फ़ी इस्तिक़बालि शहर रमज़ानिल मुबारक क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि अय्युहन नास इन्नहु क़द अक़बल इलैकुम शहरुल्लाहि बिल बरकति वर रहमति वल मग़फ़िरह शहरुन हुवा इंदल्लाहि अफ़ज़लुश शुहूर व अय्यामुहु अफ़ज़लुल अय्याम। हदीस मुबारका पैगंबर खुदा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फ़िक़ुस दि खुतबेनु की दि खुतबा को पैगंबर फ़िक़ुस माह रमज़ान मुबारक इस्तक़बाल नु कसल मुलबसोमिना दि खुतबेनु पैगंबर फ़िक़ुस कसल मुलबचित की मियुन खिताब से अय्युहन नास ले मियुन इन्नहु क़द अक़बल इलैकुम शहरुल्लाहि बिल बरकति वर रहमति वल मग़फ़िरह कि बेशक यंतान यंबुदुचुक शहर च यंतान करीब छस्तब सोसिन कि दि शहर को खुदावंद मुतआली फ़क़ शहरुल्लाह ज़िर मिन तस्तक़ सोसता वदी शहर बन खुदावंद मुतआली फ़क़ बरकत यंती का नाज़िल छजस इन व खुदावंद मुतआली फ़क़ रहमत इलाही कुन यंती का नाज़िल छजस इन वदी शहर फजीलत दीन की दी शहर बन अगर का तो गा सूची के ज़राए गुनाह कुन इस्तग़फ़ार बज़स्नारी खुदावंद मुतआली फ़क़ उसके गुनाह अल्लाह मग़फ़िरत बचस्तिन वदी शहर सिफ़त को बयान में शहरुन हुवा इंदल्लाहि अफ़ज़लुश शुहूर कि खुदावंद मुतआली फ़क़ नज़दीक शहरुल्लाह इस्ना अशर योतां कि 12 वाला शहर बयान बस योतां दि शहर कुन गाँव में न सबसे अफजल तरीन शहर को दिमाह रमज़ान मुबारक को इंजर पैगंबर फ़िक़ुस कसल मुलवसों व अय्यामुहु अफ़ज़लुल अय्याम दी माह रमज़ान मुबारक की यौम कुन सबसे अफजल तरीन दिन इंजर पैगंबर फ़िक़ुस कसल मुल व लयालीही अफ़ज़लुल लयाली दी माह रमज़ान मुबारक की छन कुन अफजल तरीन छन इन पस दि छन कुन लुंगनेरी फरे वजीफ़ा इनकी छन लल्लाह से जो खुदावंद मुतआली फ़क़ इताअत न बंदगियां गुजार बाइट की कोशिश बारगुशसन व साआतुहु अफ़ज़लुस साआत दी माह रमज़ान मुबारक की दी घंटान बाकी महीने घंटान बचे अफजल तरीन घंटा इंजर पैगंबर फ़क़ का सरमज व शहरुन दुईतुम फ़ीही इला ज़ियाफ़तिल्लाह दी माह रमज़ान मुबारक को दिचुक महीने इनकी दी महीना पे खुदावंद मुतआली फ़क़ संगाने यरंगला खुदावंद मुतआली फ़क़ मेहमान लंगाने यरंगला बुलाई वस दावत तंग मसोसियो वजुअलतुम फ़ीही मिन अहली करामतिल्लाह कि दी महीना पे खुदावंद मुतआली फ़क़ संगाने यरंग पूरी करामात को निशितान अहली करामात को निशितान नंगाने यरंग करार तंग मसोसियो अनफुसुकुम फ़ीही तस्बीह दी माह रमज़ान मुबारक पे यरिल्लिन खन हिस्ब तस्बीह न शुमार सोंगसों से व नौमुकुम फ़ीही इबादा दी माह रमज़ान मुबारक न यरिस्तन खन नित इबादत शुमार सों से व अमलुकुम फ़ीही मक़बूला व दुआउकुम फ़ीही मुस्तजाबा दी माह रमज़ान मुबारक पे यरिस बस खन तमाम अमल कुन गंगा मक़बूल व यरिस बस खन तमाम दुआ कुन गंगा ज़ात अक़दस इलाही दरगाह पे छजस इन दुआ को मुस्तजाब छजस इन पस निंगनेरी वजीफा पुचीन जरबना पैगंबर फ़क़ुस अर्ज़ बद फसअलुल्लाह रब्बकुम बिनिय्यातिन सादिक़ा पस यरिस खुदावंद मुतआली फ़क़ दरगाह पे चल यरिस नियत सादिक़ा नयंबु व क़ुलूबिन ताहिरा पाक मुनज़्ज़ह इन कनिस मिंग नयंबु यरिस खुदावंद मुतआली फ़क़ कनिस सुआल बसल बसुम अय्युवफ़्फ़िक़कुम लिसियामिही व तिलावति किताबिही दी महीना पे नो तौफ़ीक़ सों शिकज़रे रोज़ाना तिलावत क़ुरआन तिलावत बायत पे तौफ़ीक़ सों शिकज़रे खुदा एक न चल बसों फ़इन्न अश-शक़िय्य मन हुरिम ग़ुफ़रानुल्लाहि फ़ी हाज़ा अश-शहरुल अज़ीम कि बतहक़ीक़ दसुचिक को बदबख़त इनके गासुचिक दी माह रमज़ान मुबारक पे खुदावंद मुतआली फ़क़ मग़फ़िरत शितान नको चिलुस रहमत शितान नको महरूम लुस्कान बदबख़रीन ज़रिए पैगंबर फ़क़ुस अर्ज़ बद वज़कुरू बिजौइकुम व अत्शिकुम फ़ीही जौअ यौमल क़ियामति व अत्शि दी माह रमज़ान मुबारक पे यरं कोंस पना यरं तोक्स पना यरचिबोस रोज़े क़यामत यरं तोक्षस पुनास कोमशस पुला यरस इतुबोस व तसद्दक़ु अला फ़ुक़राइकुम व मसाकीनिकुम दी माह रमज़ान मुबारक पे यरस फ़ुक़रा कुन मसाकीन कुन यरचिबोस ज़बना सदक़ा यरस चज़दबोस
ووقروا كباركم يرس يعني شغون يرم بزرگكم يرچ بكم احترام بدي ماه رمضان مبارك بنو ورحموا صغاركم يرم بد سنسين كيرس رحم بس وصلوا أرحامكم سل رحم بس يرس يري مقارب رشتدار كنگم بو واحفظوا ألسنتكم يرس يري دي زبان کو يرچ بزبرا حفاظت بس دي چیزات کو نشتان نکيگا شريعت اسلامي سنگان يرن لمنع بسيطان وغزوا عما لا يحل النظر إليه أبصاركم يرس يريد مكو ده چیزات كن الشيطان نگنا يرسترون سجو كي كان شريعت زيارة لحلال قرار متن ستان وعما لا يحل استماع إليه أسماعكم يرس يريد شناو ده چیزات كن الشيطان نگنا يرسترون سجو كي كان شريعت زيارة لنجسب حلال قرار متن ستان وتحننوا على ايتام الناس تحننوا على ايتامكم يرشي وزربنا يتيم كوني كرهم بستاكي يري يتيم كوني كرهم شجس ان وتوب الى الله من ذنوبكم يرس خدا ون متعال فقدرگاه پنو يري گناه کی کنا يرس توبه بس استغفار بس وارفعوا اليه ايديكم بالدعاء في اوقات صلواتكم جب يرم دي فيغ فرد لانس پن دي ماه رمضان مبارك پنو يرس يرد اللقبة بخدا ون متعال فقدرگاه پنو يرس بلند بس وخدا كان يرد الدعاء بس وچه فإنها أفضل الساعات ينزل الله عز وجل فيها بالرحمة على عباده دي فيغ حالت دي تو حالت چين دي حالت كان خدا ون متعال في قصوري بندانك وري رحمت نظر کو بچس يجيبهم إذا ناجوا غاسو چيگس مناجات بنگا تو خدا ون متعال في قصوري مناجات كل جواب تنجسين ويلبيهم إذا نادوا غاسو چيگس خدا ون متعال في قدر گسکت تنجسناري خدا اس کی جواب دیر گسکت بلا جواب تنجسين ويستجيب لهم إذا دعوه خدا ون متعال في قدر سوچ دعوت تاز دعا بنک تو خدا کوئی دعا بلا مستجابت بچسين پس دی ماه رمضان مبارک کنو غان يرس هر وقت کو لحظه بر لحظه غان ير یک فریضه ان که خدا ون متعال في عبادات کنو غان دی وقت صرف باید به کوشش بار وشسين و غان ير فر ضروری ان که سل رحم بسران دی زبان کندنش نام شريعة حلال قرامتان كن شتار اجتناب بارگوشس إن شاء الله ماه رمضان مبارك خدا والمتعال في قسنغان يران القرآن وأهل بيت عليهم السلام في قبل بيروي بارك النسيب شو وآخر دعوانا أن الحمد لله رب العالمين اللهم صل على محمد وآل محمد وعجل فرجهم